जाना था नहीं ना केकर बेटा आई हम बिहारी बाबू के बेटा हैं। बेटी 4 अक्षर का पढ़ लेला ये अपने आप के बढ़कर कलका समझतिया। अरे बिहारी सिंह के बेटा के रिश्ता टुकड़ा ले लिया। हमार नाम रोमियो राजा। जब जब तहरा से भेंट भइल बा दिल के सिस्टम अपडेट भइल बा। मान लो बेबी 64 GB खाली रख ले पानी पानी पानी। तोहर डिजिटल जवानी इंटरनेशनल बरानी। मिल गईल माई के पतो। अरे हित चुकी बात तोहरा काहे ना बुझाला हो। एड़िया लगावाला से चांद ना छुआला हो। काहे मोहब्बत के ना पेला कोत ना पेला कोत ना पेला कोत। मुँह लागी जे जवानी का स्वाद तमी जोज गोद हो जाई। कब हम तहरा से मिले आई और दोनों जन बैठ के मोहब्बत के सहनाई बजाई। ऑफ कर दिया बाती ऑन कर चुमा चाटी भोले बतियावे में न अटक हो जनी भटक हो। अब ही तो कुछ नहीं कही निये धनिया झूठो मुठो ऐसे न धनक हो जनी छनक हो। कल्ला चारो खाना चीत मारी दावरा जाओ। गरम तवा पे चढ़ा के जवानी बढ़ावा करता जाओ। तू और तोहर बाबूजी दौलत खातिर इतना नीचे गिर गईल बड़ा लोग कि पैसा खातिर तू लोग अपना माई अब तो बियाह हुई तो वही लड़की के साथ। अरे ऐसे न झूठो बतिया पूछो भइल बा ओवरडोज। आवा हमरा सोच हो मिलके कइल जाओ मौज हो। दिया चाहत के आज नहीं जाली। ना चुप रहबू बंद करा फुटानी के फाटक तोहर कोनो नाटक ना चली। ऐसा ही थोड़े लोग रोमियो राजा कहेला। देख ले अपन शिक्षा की औकात। अनपढ़ बिहारी सिंह के हरावल नामुमकिन बा। अगर केहू के अरमान के कुचल के केहू के सपना के ध्वस्त करके जौन बाजी जीतल जाला ना कि दुनिया में उससे बड़ हार कोनो ना हो। याद रख बिहारी सिंह, आज अगर हमार बहुत सुना हो गइल ना तो हम भूल जाए कि तो हमार पति हुए। देख लिए ना, अब जाइए डाउनलोड कीजिए चौपाल ऐप और मजा लीजिए भोजपुरी सिनेमा का, वो भी मात्र 99 रुपए में।